এবার দাদুর সঙ্গে একটা গান গাইবো আমি। দাদু এদিকে লাগাও, আমার দিকে লাগাও। তোমার জন্য, তোমার এই পোস্টের জন্য আমার একটা গান গাইতে হবে। किसी काली बात नहीं जबरदस्ती की चूड़े से हाथ लगे अरे पीरी चल जिगर से पिया जिगर मामा दिया अरे पीरी चल अरे राम तुम्हारी जैसे चक्कर में पड़ गया फसाई मैं तो सुन पे चढ़ गया है कैसा